बाबा नगरिया पास है, मिलने की आस है। बोल बम, हर हर महादेव। हर हर महादेव। घटा रानी, घटा रानी, घटा रानी। जतमई जाए बर रद्दा हरे ना, अउ रद्दा तो थोड़ी बंद भैया, आगे बंद हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर आप मन के परमेश्वर राजपूत। मैं आप मन बर ब्लॉग वीडियो लेके आत हूँ और हमन जावत हन आज राजिम गरियाबंद। तो आप मन ला राजिम के दर्शन कराबो और गरियाबंद में जतमई माता घटा रानी के दर्शन कराबो। तो हमर ब्लॉग वीडियो में बने रहिहो, आप मन ला बहुत सुंदर सुंदर नजारा दिखाबो संगवारी हो। तो जय जोहार, जय संगवारी हो। फाइनली हमन घटा रानी के दर्शन कर रहे हन। अब यहाँ से हमन निकल के जतमई माता के दर्शन करे बर जावत हन। तो बगल में आगे हमन ला गुफा बतावत हे, वहाँ जाके दर्शन करबो। चलो, जोर से बोलो भैरव बाबा की। अरे भैरव बाबा, जय भैरव बाबा, जय काल भैरव। और ये है गुफा, जो एक विशाल पत्थर का बहुत बड़ा एक ही ठो पत्थर है। महादेव दर्शन करके गुफा प्रवेश करें। जय महादेव। पहले महादेव का दर्शन करें, फिर गुफा में प्रवेश करें, ऐसे बोल रहे हैं। जय हो। जय शंकर भगवान। ये बूढ़ा महादेव है ये। अरे बहुत तो कतका डायलॉग ना हो। ये है गुफा। गुफा में कौन फोन लगा दी भैया? आ जाओ। चल, चल भाई, चल तो। दोस्तों, हम गुफा में घुस रहे हैं, आप भी आइए, आपका स्वागत है। तो संगवारी हो, जैसे जैसे हमन अंदर में गुफा में घुसत गेन, हमर दम घुटत गिस हवय, सांस भरे लगिस हवय, लाइट नहीं रहिस हे, डर्राए लगे रहिस हवय। हमर संगवारी मन ह एकदम से डर्रा गे रहेन, तो मोबाइल ला, कैमरा ला बंद करके भी लाइट जला के फिर हमन अंदर गुफा ला ले दे के कैसे भी करके पार करेन संगवारी हो। भैया, कैसे नहीं जा पा रहा है क्या? गाड़ी फंस गया है किसी का। गाड़ी फंस गया है। साइड कर लो भैया। तो देखिए, हम लोग जतमई माता दर्शन के लिए जा रहे थे और सामने में गाड़ी फंस गया है, तो सब गाड़ी जितना है अभी पूरा जाम है, रिटर्न आ रहा है, सभी रिटर्न ले रहे हैं। आप देख सकते हो, हम भी रिटर्न लेंगे, वो गाड़ी रिटर्न आ रहा है। और यहाँ से पैदल जाने के 7 किलोमीटर पड़ेगा। सभी गाड़ी रिटर्न हो रहा है, अभी से मोड़ लो भाई, फिर बाद में नहीं हो जाएंगे। तो संगवारी हो, हमन घूम के दू राउंड उहिच मेर आ जाथन। और सराईपाली बसना जावत हन। एती रास्ता ह जाम हो गए जतमई माता जाए के। तो संगवारी हो, ये गेट ला देख सकत हव आप मन ह, जे हमन गरियाबंद में एंट्री करे हन, जब घटा रानी माता दर्शन करे बर एंट्री करे हन, वही वाला गेट हरे। वही रोड से हमन फिर से रिटर्न होके हमन जतमई माता के दर्शन करे बर जावत हन संगवारी हो। तो हमर साथ में वीडियो में बने रहियो संगवारी हो, बहुत मजा आही आप मन ला देखे बर। घटा रानी, घटा रानी, घटा रानी, घटा रानी। जतमई जाए बर रद्दा हरे ना, अउ रद्दा तो थोड़ी बंद भैया, आगे बंद हे। नहीं, बंद नहीं, आगे पूछ लिया कैमरा। हाँ भैया। टक्कर मारे। पहली रहे मैं, आज कुंवारा, पहली रहे मैं, आज कुंवारा, बेटा था गोविंद भांडा, भांडा रे। मैं तो धर डारे कांदा ला, धर डारे कांदा ला, टूरी तोर चक्कर मारे। देख सकते हो दोस्तों, बहुत ज़्यादा धूल धक्कड़ इस रोड में। हम अभी शीशा बंद करके जा रहे हैं। कति के देखावत हस गोरी, कति के देखावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन जतमई माता मंदिर, पहुंच गए हन। और ये श्रद्धालु मन यहाँ बहुत जनसंख्या में पहुंचे हुए हैं। बोलबम के यात्रा भी चालू हवय अभी, कंटिन्यू आप मन देख सकत हो। हम अभी गाड़ी ला पार्किंग करत हन, गाड़ी पार्किंग करे के बाद आप मन अंदर के नज़ारा आप मन ला दिखाबो। तो फाइनली हमन पहुंच गए हन संगवारी हो, और अभी हमन आ गए हैं बोलबम से आए हुए। कहाँ से आए अभी आप मन? हाँ? बारनासिवनी कुरुद। कुरुद, धमतरी जिला। हाँ। धमतरी जिला से आए हैं। कब से निकले रहे भैया पैदल यात्रा? हाँ, कल के निकले रहे। कल से निकलिस, हमन पैदल यात्रा करत हे भाई मन हा। हाँ, इतवार से आज। तो कैसे रहिस आप मन के पद यात्रा? बढ़िया रहिस हे। बढ़िया रहिस हे। देख सकत हो, एमन बहुत ज़्यादा गाड़ी के भीड़ हुए हे। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए हैं गरियाबंद। और हमारे छोटे छोटे भाई मन से मिले हैं, जिन धमतरी जिला से आइस होय। और हमारे भैया मेरे गाइडनेस करे बर आइस हे, छोटे वाले हैं। तो फाइनली अब ओती किसी हमन आप मन ला दिखाबो संगवारी हो, तब तक ले बोल बम। बोल बम। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। नगरिया पास है, मिलने की आस है। बोलो, बाबा नगरिया पास है, मिलने की आस है। बोल बम, हर हर महादेव। हर हर महादेव। बहुत ही क्रेज है यहाँ जतमई माता मंदिर में, बहुत ज़्यादा रश हवय, बहुत ही भीड़ लगे हुए हैं यहाँ पर। और ऐसी स्थिति में हमन ह अभी नंगे पाँव हवन, हमार पूरा टीम नंगे पाँव है, चट चट जरत है और मोरो गोड़ ह जरत संगवारी हो। एक नंबर देती नजारा है पर तो फाइनली हमन ह पहुँच गए हन संगवारी हो, जतमई माता मंदिर के सीढ़ी में अभी हन। आप मन यहाँ देख सकत हो संगवारी हो, तीन लोक 33 कोट देवी देवता में से अधिकतर देवी देवता के यहाँ पर मूर्ति बनाए गए हवय और बहुत ही अच्छा तरीका से बना के कलरफुल यहाँ मूर्ति बनाए हुए हवय। और बाजू में देख सकत हो आप मन ह, प्रकृति के गोद में झरना से, नदी से बहते हुए ही बहुत बड़े विशालकाय बजरंग बली जो हनुमान जी के मूर्ति यहाँ पर बनाए गए हैं, जो बहुत ही सुहाना है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फाइनली हमन जतमई माता के भी दर्शन कर चुकेन। पीछे देख सकत हो ये जो मंदिर हवय, और ये जो मंदिर है एखर अभी हमन आप मन ला दर्शन कराथन, अच्छे से एखर वीडियो दिखाबो। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, और वीडियो ला लाइक शेयर कमेंट करे बर झन भुलाहू। तो संगवारी हो, फाइनली हमन जो जतमई माता के सबसे ऊपर में जो मंदिर है, एमा बहुत सारे देवी देवता जैसे शिवलिंग है और सात घोड़ा की मूर्ति बने हुए हैं। तो ये सब चीज़ ला हमन आप मन देख सकत है। घोड़ा बहुत ही बेहतरीन, सात घोड़ा एक साथ, सामने से दृश्य बहुत ही बेहतरीन दिखथे संगवारी हो। तो एकर आप मन ला हमन वीडियो दिखाथन और पीछे के भी दृश्य दिखाबो आप मन ला। देख सकत हो कितना भी बेहतरीन प्रकृति के गोद में खेलता हुआ यहाँ पर नज़ारा है संगवारी हो। देख सकत हो ये जतमई माता के मुख्य मंदिर हरे। यहाँ से कंटिन्यू 8-10 ठो मंदिर हवय छोटे-छोटे, जो बहुत ही सुंदर हवय। अगर छत्तीसगढ़ में कहीं भी अगर घूमना चाहत हो संगवारी हो, तो प्लीज एक बार जरूर जतमई घटारानी के दर्शन करो। तो संगवारी हो, हमन अब जतमई घटारानी के दर्शन करे के बाद अब वापस हमन राजिम पहुँच गए ना। राजिम म लोमस ऋषि आश्रम म यहाँ पर अभी आरती चलत हे और हमन कुलेश्वर महादेव जो राम भगवान जो स्थापित करिस हे ओकर दर्शन करे हन। और ये आप मन देख सकत हे, यहाँ आरती चलत हे। ये हरे संगवारी हो गरियाबंद के फेमस ब्रिज, जेला देखे बर बहुत दूर दूर से सब आथे। हमन वीडियो अच्छा से नहीं बना पाए हन। हमन कुलेश्वर महादेव के दर्शन करत हन अभी संगवारी हो, ओखर भी वीडियो नहीं बना पाए हन, हमला क्षमा करहू। और वीडियो में लास्ट तक बने के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो फाइनली दर्शन कर रहे हैं संगवारी हो। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, लाइक शेयर और कमेंट करके बताहू। हमन ऐसने अलवा जलवा बनाए हन और शॉर्ट वीडियो बनाने वाला आज पहली बार मतलब ब्लॉग बनाए हन। तो कैसे लगिस हे वीडियो बताहू। और आप मन ला अगर कभी भी आने का अगर मौका मिलत हे, कभी भी घूमना है तो गरियाबंद एक बार जरूर घूमो। गरियाबंद बहुत अच्छा नज़ारा है यहाँ के, खासकर जतमई और घटारानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखा संगवारी।